जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबके मोर यूट्यूब के चैनल विद्या सीजी ब्लॉग में संगवारी हो। त कइसे हव आप मन हा? आशा करत हव आप सब बढ़िया हो संगवारी हो। त आज हरे हमर घर लक्ष्मी पूजा, मतलब दिवाली हरे संगवारी हो। त फिर आप मन बने रहा वीडियो में। जेमन मोर चैनल में नया हो, प्लीज हमन चैनल ला सब्सक्राइब कर दो, अउ पसंद आही त वीडियो ला लाइक कर दो संगवारी हो, अउ शेयर भी कर दो। चलो थोड़ा देर में बाद में मिलथव मैं हा। अउ का कुछ तैयारी करे हन रहेन हमन हा दोपहर में, का करे हन, ये सब के वीडियो बन चुके हे संगवारी हो। त सब वीडियो आगे में हवे, त आप मन हा देखो। अउ देखो, मैं बनवा हव मेहंदी। कइसे दिखत हे मोर मेहंदी हा, कमेंट करके बताहू। मस्त कलर आहे मेहंदी हा संगवारी हो। होवन दे, रिचार्ज करके हम तो करे हस संगवारी हो। कहात हव रिचार्ज कर, रिचार्ज कर कहिके, लेकिन एकर कर ना गा, हम नहीं रिचार्ज कर चल। संगवारी हो, रिचार्ज करव नहीं कहात हे, मोला कहात हे जा करवा के आ जा कहिके, मैं ऑनलाइन फॉनलाइन करवाव नहीं। अउ जब मैं ऑनलाइन चलाय ल धर लूँ ना संगवारी हो, फोन पे वगैरह या गूगल पे, काय काय जो भी बोलथे वैसी, त मैं कोई नहीं कहूँ, मैं खुद कर लूँ। तो संगवारी हो, चलो आप मन ला हमर घर के नजारा दिखात हूँ, का कुछ चलत हे तैयार लक्ष्मी पूजा कोला। हो गया। चल बना ना। चलो, हाथ भात, चल। भात दे दे, वो खाही। जब मैं रात हो तो अपने भात खाए वाला। दे दे, हम खा डाली वो। तब बोल भाई, आवे कोई टाइम पे भात खाए के? चल, खाए ना। देखो, बाबा भात होता है। चला। तो चल, चल, ना, अरे तनवीर, हट। चल, चल। फोन दे दे, दादा। हट रे। भाई, ये बंद कर। नहीं रे। तो गाइस, यहाँ वो है ना, थारी गंदा करे बर खाही, एक कन ज्यादा नहीं खाही। ये देखो फाइनल रंगोली के लुक कैसे लगत हे, बहुत सुंदर दिखत हे। पहली बार बना हव मैं हा अतना बड़े रंगोली। अउ ए जगह मैं हा करत हवं शाम के दिया बत्ती के तैयारी। अब आरी बारी से सब्बो जगह मैं हा मढ़ाहूँ दिया ला संगवारी हो। त फिर ए हरे हमर पूजा रूम, वहाँ से मैं हा निकलहूँ दीपक ला पकड़ के अउ सब जगह मढ़ा दूहूँ। त चलो आप मन हा वीडियो के मजा लो संगवारी हो। अउ ए देखो, दिया मढ़ाए के बाद रंगोली के लुक हा इस प्रकार से प्रतीत होवत हे, बहुत सुंदर दिखत हे संगवारी हो। अउ ए हरे हमर छोटे से घर, देखो बहुत सुंदर दिख। त संगवारी हो, इस प्रकार के रंगोली मैं हा पहली बार बना हव, त फिर मस्त बन गे हे संगवारी हो। थोड़ा से मतलब फ्रेश नहीं है, जितना फ्रेश वीडियो में रेडी। संगवारी हो, देख सकथव हमर हरे ए हा पूजा रूम। चलो आप मन ला दर्शन करात हव। त पूजा पाठ के तैयारी हो चुके हे। ए जगह करबो हमन ह लक्ष्मी माता के स्थापना। बहुत सुंदर अकन ला सजा हे, सजा हे नहीं, सजा हव मैं हा। त फिर यहाँ पे स्थापित होही लक्ष्मी माता ह। अब ए तरफ हे बाबा जी। क्या चीज? देख के जला, अभी मत जलाओ ना भाई, पूजा करने के बाद जलाएंगे उसको। ले जलाओ, चलो जलाओ, चलो जलाओ जी रोवेल, जलाओ, जलाओ, जलाओ। ये, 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 ये। बैठे रहो, जलाते जाओ। ठीक है। हाँ, चलो, गोल घूमो, गोल घूमो। गोल घूमो रे। एकर नहीं जलत का? रोवेल के है। हो गे, सिरा गे, रोवेल के है। शिवू जान होती पेरा से रोवे। तू हुआ। तो संगवारी हो, हमन हो गे हन पूजा पाठ करे बर रेडी संगवारी हो, अउ जात हन हमन ह पूजा उजा करबो संगवारी हो। तो फिर बने रहा वीडियो में, हमर घर के पूजा आप मन ला देखे बर मिली संगवारी हो। अउ आप मन ह कब त्योहार मना हो, लक्ष्मी पूजा कब मना हो, 1 तारीख के मना हो कि 31 तारीख के मना हो, ओला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो देख सकत हो मैं हो चुकी हूँ रेडी। तो चलो संगवारी हो, थोड़ा देर बाद मिलता हूँ आप मन ला। तो देख सकत हो संगवारी हो, ये हरे मोर पूजा रूम। चलो लक्ष्मी माता का आरती। दे, मोला दे गो। हाँ, हाँ, दो, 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 दो। मोला दे। कैसे लगाते? ऐसे सीधे तुम बस। चिमटी में धर, चिमटी में धर, चिमटी में। कैसे हाथ में तला? नहीं, चिल्ला मत नहीं जाके। वो फूल, फूल वो। बंदा लला। मम्मी रे। आवाज मत कर। सुन ना, एक ठन आर दाना रखे रहिबे, बाद में जलाबो, हाँ। धुंगिया खतम होही त। कैसे हो गए भाई, चर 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 वाला तो? हाँ, तो घूमही की बस। आज के वीडियो बस अतके तक रही संगवारी हो, फिर मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, bye bye, take care, good night संगवारी हो।